इन्ना मेलानी चान्हो राँची की धरती नू सारना एड़पा शाखा नंबर, 22 नंबर शाखा नंबर की इन्ना झंडा बदली मना लगी रई और साथ साथ नू भव्य तरीका से प्रार्थना सभा की भी आयोजन मंजकी रई। ई 10 बजे अक्कुन पूजा शुरू मंजकी रई और एड़पा पूजा मंजा, एड़पा पूजा मंजा, अक्कुन होरमा में मिलजुल के अक्कुन चाली नू सारना एड़पा की शक्ति झंडा और दोनों तरफ करम बाबस की शक्ति झंडा। इन्ना गे नमा गे अख़ना रई कि जे बिना कर्म की, बिना काम की कोई उन्नति तरक्की मल मनी। नम्है इन्ना आलर एकदम बिना काम नन्ते हुए ओना मोख़ा बेद्दनर, धनवान मना बेद्दनर, कोहा का, मतलब पैसा और बहुत बहुत पैसा कमाबआ बेद्दनर। लेकिन स्मरण रहना चाहिए, याद रहना चाहिए कि सचमुच इन्ना जब तक काम मल ननोत और सही दिशा से मल रओत, तब तक नाम कमजोर मनती रओत। धर्म करम नना और अपना धर्मन नन्ते रआ और सुख शांति से रआ, है ना? अक्कुन एम होरमम मिलजुल के प्रार्थना ननोम और प्रार्थना ती मुन्दभारे धरती आयोन ती एम अक्कुन स्मरण ननर की धरती आयोन ती आशीर्वाद नेओम। जय धरती आयो। जय धरती आयो। हे धरती आयो मेलानी पालगी धरती नू। हे धरती आयो मेलानी पालगी धरती नू। एम होरमम मिलजुल शक्ति झंडन बदली नना लगदम। एम होरमम मिलजुल शक्ति झंडन बदली नना लगदम। जय चाला आयो। जय चाला आयो। जय धरती आयो। जय धरती आयो। जय सत धर्मे। जय सत धर्मे। कानू उराँव, तारा उराँव, ईर गही एड़पा चाली नू शक्तिशाली झंडा चालका, शक्तिशाली आशीर्वाद चिके धरती आयो। जय धरती आयो। गोड़ धर्म। जय धरती आयो। जय धरती आयो। एम दोनों ख़ेक्खा, दोनों ख़ेक्खा, दसों उंगली, दसों उंगली, जोड़ा की, जोड़ा की, प्रार्थना लगदम, प्रार्थना लगदम, चाल चिआ लगदम, चाल चिआ लगदम। हे चाला आयो, हे चाला आयो, एमा गे होरमम गे, एमा गे होरमम गे, शक्तिशाली नना ख़क्खना गे, शक्ति चिके, शक्ति चिके, एमा गे होरमम गे, एमा गे होरमम गे, प्रेम भाव से रआ गे, प्रेम भाव से रआ गे, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, काम धंधा नू, काम धंधा नू, कामयाब मनोर मन्ने, आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। जय सत धर्मे। जय सत धर्मे। आशीर्वाद चिके। पत्तर के आशीर्वाद चिके। हे अनायादी मुंजुरना मलका। हे अनायादी मुंजुरना मलका। सुख चिके, शांति चिके, प्रेम चिके। सुख चिके, शांति चिके, प्रेम चिके। हे धरती आयो, हे धरती आयो। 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 प्राकृतिक अत्तगन अम्म चिआ लगदम। प्राकृतिक अत्तगन अम्म चिआ लगदम। पत्तर के करम बाबा चाला आयो। पत्तर के करम बाबा चाला आयो। अम्म सिंदरी पूँप ती नींद चिआ लगदम धरमे। अम्म सिंदरी पूँप ती नींद चिआ लगदम धरमे। जय चाला आयो। हे डंडा काटना, हे डंडा काटना। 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 होरमर गही रोग दुख तरकुटी ननके। होरमर गही रोग दुखन तरकुटी ननके। करा संकटन कांड़के चींड़के। करा संकट कांड़के चींड़के। जय चाला आयो। इस प्रकार की खालसिया लगा आशीर्वाद चिके। जय चाला आयो। मिलजुल के, मिलजुल के, पूजा चाला आयो, चाला आयो, धरती आयो, आशीर्वाद चिके। हे धरती आयो, धरती पूजा नना लगदम। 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 अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। हे धरती आयो, शक्तिशाली आशीर्वाद चिके। हे धरती आयो, शक्तिशाली आशीर्वाद चिके। अम्म सिंदरी पूँप ती चिआ लगदम। अम्म सिंदरी पूँप ती चिआ लगदम। धरती आयो, हे धरती आयो। धरती आयो, हे धरती आयो। एम्है होरमर गही आशीर्वाद चिके। धर्म प्राकृतिक पुजारी, प्राकृतिक फल गने, पूजा करके प्राकृतिक आशीर्वाद, प्राकृतिक पुजारी, आदिवासी आलम, एमा गे प्राकृतिक आशीर्वाद चिके। हे प्राकृतिक, हे प्राकृतिक।